कौन एमती है जे सब पिला नदी आसिया पड़ला। तो हेलो व्यूज माने वेलकम माय मिनी ब्लॉग चैनल पुणी थर आसी जाय एक न्यू मिनी ब्लॉग रे। ब्लॉग टी स्टार्ट होची नदी रु कि बेले नदी कोन पय भाबुचती बा काली हम काली मावर विराजमान करी निबा सेति पय आइछु बा काली बेले हम गारे पानी दंड भांगी निबा नदी रे देखिलु बा पानी देखियो आइछु बा कोडी भलो हबो सुविधा हेले नदी रे पानी देखिरे हम छानिया बा दंडुआने गादे कोडे मुंडे टेंशन हे गेलानी बा देखिल जेडी पानी अछि हेले भाई ना खाली पंको बा पिलाना घांटी घांटी बिजार हे गेला ए गंडुडा देखिलु सब पिला मना करले बा हेला आउटे गंडु बाहरी पड़लबा देखिल जे एडी तो फुल्लु पानी अछि सब पिला कहला जे एटिया पान दंडे खेलिबे हेले भाईना सब आसियो बा निमंत्रण रहिला बा आंबो पुआडन नचबा हेले एबे नदी रु पळे आइलु बा पानी देखिरी आसी के संगे संगे बाहरी पड़लु बा हंडा हांडी आनी फाइनली पळे आइलु बा हेले देखिल जे टेम्पो हेले पळे आइला हेले हंडा हांडी जे बुझु सिए नाही बा हंडा वाला जगी जगी पिलाने बिजार हेला बा छडाळु हंडा वाला आइला बा अंधार हेला बा भाईना डेरी करलुनु बा संगे संगे ने दिला बा हंडा हांडी सब हंडा हांडी उले दिलु हेले भाईना सब आसियो बा हम गांव नाच देखियो बा खाली देखा बा